जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। रायपुर के चंदूलाल चंद्राकर मेडिकल कॉलेज के 11 डॉक्टरन के तबादला, चिकित्सा शिक्षा विभाग ह जारी करिस आदेश। भारत श्रीलंका के बीच बेंगलुरु म पिंक बॉल टेस्ट, 100% फैंस ला मिलही एंट्री। पीएम मोदी सुबह 11 बजे राष्ट्रीय रक्षा विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म होही शामिल। भगवंत मान सरकार बनाए के दावा पेश करे बर आज राज्यपाल ले मिलही। आरएसएस के बैठक के आज दूसरा दिन, संगठन विस्तार संग कई मुद्दा पर होही चर्चा। यूक्रेन के राजधानी कीव म हवाई हमला अउ गोलीबारी जारी, लोगन ला शेल्टर म जाए के सलाह। गुजरात म पीएम मोदी के दौरा के आज दूसरा दिन, राष्ट्रीय रक्षा विश्वविद्यालय राष्ट्र ला करही समर्पित। यूपी के सत्ता म पहली कैबिनेट ले ही संकल्प पत्र ला मूल मंत्र मानकर काम करही सरकार। नंदगांव म लठमार होली आज, श्री कृष्ण के गांव म रंगोत्सव के उल्लास, बरसाना के हुरियारों म बरसही लाठी। दिल्ली म मंडाविया के टोक के बाद एम्स म मनमानी छुट्टी बर रोक, गायब कर्मचारी मन ऊपर होही कार्रवाई। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।